गोड़ लागतानी। समाचार ब्रह्मपुर से बा। रिपोर्टर बानी दिनेश ओझा जी। ब्रह्मपुर में एक दिन पहले लोग महिला के अर्धविक्षिप्त हालत में रोड जाम कर दिल रहे। बगेन चौगाई रोड के जाम कर दिल रहन, जेकरा बाद मौका पे डीएसपी इंस्पेक्टर सब कोई पहुंचल रहे। डुमराव अनुमंडल के डीएसपी के सिंह आश्वासन भी दिले रही कि एक हफ्ता के अंदर ये अपराधी के गिरफ्तारी हो जाई, जेकरा पर पुलिस त्वरित कार्रवाई करत छेड़छाड़ करे वाला आरोपी जेकर नाम बटू जितेंद्र यादव, पिता के नाम स्वर्गीय भिखारी यादव के गिरफ्तार करे ले बिया। एकर पुष्टि करत अनुमंडल के डीएसपी के सिंह कहनी कि जितेंद्र यादव उर्फ भिखारी पासी, माने पिता के नाम भिखारी पासी के गिरफ्तार हो गइल बा। एकर गिरफ्तारी खेत में से भइल। खेत में जाके लुकाइल रहे। थाना के केहू सूचना दिहल। डीएसपी के कन्फर्म सूचना मिलल कि खेत में लुकाइल बटुए। पुलिस घेराबंदी कैलस, खेत से एकरा के गिरफ्तार करलस। बता दी कि 29 तारीख के एगो मछली बेचे वाली रेखा देवी महिला जो उनकी मछली बेच के कुरुथिया बाजार से बरुहा अपना गांव जात रहे, तभी बरुहा गांव के जितेंद्र यादव ये महिला के गर्दन में फंसरी लगा के मरे के अवस्था में ले जाके फेंक दिल रहे। जेकरा बाद एक विद्रोह में ये जाके जनता आक्रोशित हो गई रहे। बगेन चौगाई मार के पूरी तरह से जाम कर दे रहे। लगभग 4 घंटा तक ये जाम चल रहे। डीएसपी बार बार आग्रह करस, विनती करस, लेकिन लोग माने पर तैयार नहीं रहे। अंततोगत्वा 4 घंटा के बाद लोग मान लें, लेकिन डीएसपी आश्वासन दिलें कि एकर अपराधी के गिरफ्तारी जरूर होई। एवज में पुलिस के 24 घंटा के अंदर ही सफलता हाथे लग गई बा। बगेन के थाना प्रभारी सियाराम सिंह मौका वारदात से ये व्यक्ति के अपना घर में न रहत रहे। पुलिस के डर से जाके बाधार में लुकाइल रहे, लेकिन पुलिस के सटीक सूचना मिलल कि व्यक्ति बाधार में लुकाइल बा। पुलिस जब पहुँच के एकर गिरफ्तारी कर लेलस। अब लोग भी राहत के सांस ली हैं, कहें से कि ई कुख्यात एह प्रकार के घृणित काम करे वाला व्यक्ति पुलिस की गिरफ्त में बा। अब न्यायपालिका के चाहिए कि ऐसा व्यक्ति से कठोर सजा देवे, ताकि आवे वाला समय में कोनो ऐसा व्यक्ति ऐसा प्रवृत्ति करे के नियत मत रखस। ओजे जिला के कप्तान एसपी नीरज कुमार सिंह सख्त आदेश दिले बानी कि अपराधी के कोनो हालत में छोड़े के निखे। एकरा खातिर पूरी तरह से बक्सर जिला के पुलिस लागल बिया। यही क्रम में घृणित अपराध करे वाला के पुलिस गिरफ्तार करेलस। गिरफ्तार कैला के बाद एकरा के सेंट्रल भेजे के तैयारी शुरू हो गई।